क्षणक मध्य नियाଯାଇଥିବା गोटे भूल निष्पत्ति आमको सारा जीवन कंदाई पारे। क्षणक मध्य नियाଯାଇଥିବା सठिक निष्पत्ति हुए तो आमर सारा जीवन आमको हसई पारे, आमर भाग्य को मध्य बदली दे पारे। नमस्कार दर्शक बंधु, मु ज्योतिर्विद पंडित सुधीर स्वागत जनाऊँगी मोर आज विशेष उपस्थापना को 2026 मसीहाटी केमिति कटिबो कुंभ राशि मान कुंभ राशि 2026 पाई परिवर्तनर समय, नुआ चिंताधारा, नुआ सामाजिक सफलतार वर्ष ही आसुची। शनि और राहु प्रभाव आपण को आपण नुआ मार्ग खोजिबे एवं एई 2026 मसीहाटी आपण को पाई अत्यंत गुरुत्वपूर्ण वर्ष ही आसुची। तेबे चंद्र राशि आधार रे एवं आपणकर ग्रह मानकर गोचरीय भ्रमणर स्थितिर आधार रे सबुठु सठिक भविष्यवाणी कुंभ राशि रे वर्तमान पंचम रे बृहस्पति रहिचंती, जहा जून मास परे षष्ठ बृहस्पति हे जिवे। केतु वर्तमान आपणकर सप्तम रे थिला बेले बुध शुक्र आपणकर दशम रे रहिचंती, रवि मंगल आपणकर एकादश रे थिला बेले राहु आपणकर स्व राशि रे रहिचंती, शनि आपणकर द्वितीय भाव रे रहिचंती। तेणु ग्रह मानकर एतादृश भ्रमणर अवस्थिति एवं आपणकर चंद्र राशि आधार रे सबुठु सठिक भविष्यवाणी मु करबाकु जाउछि, जोंथिरे रहिछि आपणकर चाकरी वृत्ति, आपणकर कैरियर, आपणकर व्यवसाय, आपणकर आर्थिक दिग, प्रेम, विवाह, वैवाहिक जीवन, स्वास्थ्य, शिक्षा एमती तमाम प्रसंग उपरे खूब संक्षिप्त रे मु बहुत गुरुत्वपूर्ण भविष्यवाणी आज करबाकु जाउछि। प्रिय दर्शक बंधु, भिडियोटी को शेष पर्यंत आपण देखंतु। 2026 वर्ष कुंभ राशि पाई परिवर्तन, नुआ चिंताधारा और सामाजिक सफलतार वर्ष ही आसुची। शनि राहुंकर प्रभाव रे आपण नुआ मार्ग खोजिबे। जदि आमे चाकरी एवं कैरियर क्षेत्र को देखिबा, चाकरी आसे प्रार्थी माने ए वर्ष जून मास वर्ष आरंभ जून मास मध्य नूतन कर्म नियुक्ति टीए पाई पारंती। जो माने चाकरी क्षेत्र में रहिचंती सेमानंकर चाकरी रे नुआ पद हासिल करि पारंती। चाकरी रे आपनकर परिवर्तन मध्य ही पारे। आईटी, टेक्नोलॉजी, रिसर्च क्षेत्र रे आपण ए वर्ष बेस उन्नति करिवे। विदेश संपर्कित काम रे मध्य ए वर्ष आपण बेस किछि लाभ उठेई पारिबे। तेबे मोट उपरे ए वर्ष आपणकर चाकरी क्षेत्र रे आपणकर प्रमोशन हबार रहिछि, पदोन्नति हबार रहिछि, आपणकर वेतन मध्य वृद्धि हबार सुजोग रहिछि। व्यवसायी भाई भौणी माने जो माने व्यवसाय संपृक्त रहिचंती, ऑनलाइन व्यवसाय, स्टार्टअप, इनोवेशन क्षेत्र रे सफलता हासिल करिवार वर्ष। जो मैंने व्यवसाय वाणिज्य करुछंती, व्यवसाय वाणिज्य कोनोसी व्यवसाय वाणिज्य हो ना कहीं व्यवसाय वाणिज्य ए वर्ष आपण बेस किछि लाभ उठेई पारिबे। मित्र मानकर सहयोग पाई आपण निजर व्यवसाय क्षेत्र को आगु को आगे पारिबे एवं आपणकर व्यवसाय को आपण नुआ ढांचारे नुआ ढंगरे आगु को आगे नेबे। आपण को पई सतर्कता होउची, आवेगरे कौनसी सिद्धांत नियंतु नाही, कहारी सरल कथारे बा तरबरिया भाव कौनसी निष्पत्ति नियंतु नाही। व्यवसाय वाणिज्य क्षेत्र पाई आपण धीर स्थिर चिंता करी पदक्षेप नियंतु। जदि ए वर्ष आपणकर आर्थिक दिग को देखिबा, आर्थिक पक्ष को विचार करिबा, ताले आयर नुआ स्रोत आपणकर आसीबो। सामाजिक कार्य रे आपणकर किछि अर्थ खर्च हो जिबार संभावना रही। दीर्घकालीन जो विनियोग करथिले पुंजी सेतु आपण लाभ ए वर्ष पाई परिबे। तेणु ए वर्ष आपणकर आय भल रहिबो
ରହୁଥିଲେ ମଧ୍ୟ ସତର୍କତା ହେଉଛି ଅତିରିକ୍ତ ଋଣ ଏବଂ ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରକ୍ଷା କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଏବଂ ବିବାହ ବୈବାହିକ ଜୀବନକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବା ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ବର୍ଷ ଆରମ୍ଭରୁ ବର୍ଷ ମଧ୍ୟଭାଗରେ ଏ ଭିତରେ ଯେଉଁମାନେ ଅବିବାହିତ ପୁତ୍ରକନ୍ୟା ମାନେ ରହିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ବିବାହ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଘରେ ଆପଣଙ୍କର ଶୁଭ ମାଙ୍ଗଳିକ କର୍ମ ପୂଜା ଅନୁଷ୍ଠାନ ଏସବୁ ଗୁଡ଼ିକ ହେବାର ସମ୍ଭାବନା ମଧ୍ୟ ରହିଛି ଏବଂ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ପ୍ରସଙ୍ଗରେ ମିତ୍ରତାରୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଏ ବର୍ଷ ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ତେବେ ବୈବାହିକ ଜୀବନରେ ଆପଣଙ୍କର ଅତିରିକ୍ତ ଦୂରତା ଆପଣ ସୃଷ୍ଟି କରନ୍ତୁ ନାହିଁ। ବୈବାହିକ ଜୀବନରେ କର୍ମଜଞ୍ଜାଳକୁ ନେଇ ଆପଣ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ପ୍ରତି ଟିକେ ସମୟ ଦିଅନ୍ତୁ। ଇଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସତର୍କତାର କଥା। ତେବେ ପାରିବାରିକ ଗୃହସ୍ଥ ଜୀବନକୁ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ତାହେଲେ ପରିବାରରେ ଆପଣଙ୍କର ମତଭେଦ ଆସିପାରେ। ତେଣୁ ଆପଣଙ୍କର ଧୈର୍ଯ୍ୟ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ନିଜର କ୍ରୋଧ ବାଣୀ ଉପରେ ସଂଯମତା ଏଗୁଡ଼ିକର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ସହିତ ଆପଣଙ୍କର ସମୟ ଆପଣ ଅତିବାହିତ କରିପାରନ୍ତି। ପରିବାରରେ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ମତଭେଦ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି ସେଥିପାଇଁ ଆପଣ ସତର୍କ ରହିବେ। ଶିକ୍ଷାର୍ଥୀମାନେ ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନେ ନୂଆ ନୂଆ ବିଷୟର ପାଠ ପଢ଼ିବା ପାଇଁ ଆଗ୍ରହ ପ୍ରକାଶ କରିବେ। ଟେକ୍ନୋଲୋଜି ଏଭିଏସନ୍ ସାଇନ୍ସ ପାଠ ଏସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀମାନେ ସଫଳତା ହାସଲ କରିବେ। ତା ଛଡ଼ା କୁମ୍ଭ ରାଶିର ଯେଉଁ ଶିକ୍ଷାର୍ଥୀମାନେ ରହିଛନ୍ତି ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନେ ରହିଛନ୍ତି ସେମାନେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏ ବର୍ଷ ପାଠପଢ଼ାରେ ମନୋନିବେଶ କରି ସେମାନେ ପରିଶ୍ରମର ଯଥାର୍ଥ ମୂଲ୍ୟ ପାଇବେ। ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଭଲ ଦକ୍ଷତା ତାଙ୍କର ସେ ପ୍ରତିପାଦନ କରିବେ। ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ହେଉଛି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ। ଆପଣଙ୍କର ଏ ବର୍ଷ ରକ୍ତଚାପ ନର୍ଭ ଜନିତ ରୋଗ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ନିଦ୍ରାହୀନତା ଓ ଅତିରିକ୍ତ ମାନସିକ ଷ୍ଟ୍ରେସ୍ ବା ମାନସିକ ଚାପ ବା ଅବସାଦ ଏଗୁଡ଼ିକ ଆପଣଙ୍କର ଦେଖାଯାଇପାରେ। ମେଡିଟେସନ୍ ପ୍ରାଣାୟାମ ଏବଂ ପର୍ଯ୍ୟାପ୍ତ ବିଶ୍ରାମର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି ବୋଲି ମୁଁ ଅନୁଭବ କରୁଛି। ତେବେ 2026 ମସିହା କୁମ୍ଭ ରାଶି ପାଇଁ ନୂଆ ଭାବନା ପରିବର୍ତ୍ତନ ଓ ସଫଳତାର ବର୍ଷ। ସମୟ ସହିତ ତାଳ ଦେଇ ଚାଲିଲେ ଆପଣ ଆଗକୁ ବଢ଼ିପାରିବେ। ସମୟ ସହିତ ତାଳ ଦେଇ ଚାଲିଲେ ଆପଣ ଆଗକୁ ବଢ଼ିପାରିବେ। 2026 ମସିହାରେ କୁମ୍ଭ ରାଶି ପାଇଁ ଶୁଭ ଉପାୟ ହେଉଛି ଶନିବାର ଦିନ ଶନି ମହାଗ୍ରହଙ୍କୁ ଆପଣ ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ। ସନ୍ଧ୍ୟା କାଳରେ ଆପଣ ଶନିଦେବଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ବର୍ଷ ତମାମ ଆପଣଙ୍କର ଭଲରେ ବିତିବ। ତେବେ ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ମୋର ଆଜିର ଏହି ଉପସ୍ଥାପନାଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିଲେ ମୋର ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ। ନୂଆ କରି ମୋର ଭିଡ଼ିଓକୁ ଭିଜିଟ୍ କରିଥିଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ଟିଏ କରିବା ପାଇଁ ଭୁଲିବେ ନାହିଁ। ତେବେ ଆଜିର ଉପସ୍ଥାପନା ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ଆପଣଙ୍କର ସୁଚିନ୍ତିତ ମତାମତ ଅପେକ୍ଷାରେ ଆଜି ତ ସମୟ ହେଇଯାଇଛି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ। ପୁଣି ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ଅଧ୍ୟାୟ ଦେଖା ହେବା। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋତେ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ମୁଁ ଜ୍ୟୋତିର୍ବିଦ ସୁଧୀର। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।